राम राम जी सारा नै, आप सबका हमारे देसी जॉइंट फैमिली व्लॉग में स्वागत है भाई। अभी टाइम है दोपहर का और पिंकी देख लो कितनी गेट कै लाग रही है। के कर रही तू यहाँ पर खड़ी हो कै? बालकां की बाट में खड़ी हूँ। भाई अभी बच्चों का टाइम हो रहा है, 2 बज रहे हैं। अभी बच्चे आने में बस टाइम है, कोको मिनट जा रही है। तो आज हमारा काम सुबह का थोड़ा लेट होया था, भूमि के पापा ने लेट कर दिया, उनने खाई 1:30 बजे रोटी, तो उसके बाद फिर रेस्ट करने का हमारा टाइम हो गया सारा खत्म। तो लोट जाते, आँख मीच जाती तो फिर उठा नहीं जाता। तो भाई बच्चा तो खाना पीना खिला के फिर ही करेंगे पे rest। नींद आवा खड़ी खड़ी है। और तन्ने तो हिम्मत मारी है, मैं तो बल्कि लोट गई थी, मैं बाहर आई, वहाँ पिंकी अकेली है, तो या जब क्या गेट के आगे खड़ी हुई, क्योंकि आजकल तो दोपहरी भी घणी हुआ है। और फिर भाई अपने बालकां की सेफ्टी तो ठीक है, बस आने हो रही है बस थोड़ी देर में। पड़वा दूंगी। आज सुबह दे दिया था मैंने इनमें पानी जब तन्ने कही थी। देखा मैंने जितना दिया। थोड़ा सा दिया था मैं, फिर गर्म पानी फिर पेड्डा ने दिक्कत नहीं देगा। थोड़ा सा का फिर। घणी सूख रही थी ना इस वजह से। 2 दिन हो गए मैंने ना किया। कल शाम ने मैंने कोन दिखे दिया, दादा एक बूढ़ा बैठा था बाहर, कल दे दिया था। बाजार में मुझे तुआड़े नहीं बैठे। हाँ, फिर मैं बर्तन धोने लग गया, अंदर रह गए। मेरे ध्यान कोन रही ना इस वजह से ना, कोई बड़ी बात थोड़ा ना थी। बड़ी नहीं, बात संभालती है, बड़ी नहीं है। संभाल तो करूँ मैं, भीतर वाले पेड्डे में भी रोज देऊँ पानी, कल बेला में भी देख आई थी, है ना। और आग लानी है इस जगह पे, इस घास से वहाँ। घास और फूक दिया, साफ हो जाएगा, पर ड्राम मुद्दा मार के, ताकि कांच ना लागे पेड्डे। ड्राम मुद्दा मार के पेड्डे पे? आँच ना पहुँचेगी इस पे। तू भी तो सुत्ते जुगाड़ करवा रही है। आग ला दे। आगे, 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 आगे। आगे के बच्चे? पूरे तो बस दिखी आती। चल ठीक है, मैं जाके इतना रोटी बनाने की तैयारी कर दूँ, है ना। तो यहाँ पे मैं बच्चा गया है, बस आने वाले हैं बच्चे, तो इनके कपड़े निकाल के रख दिया, आते वहीं ड्रेस निकाल के पहन लेंगे और मैं फटाफट इतना रसोई में जा। गाइस, पता नहीं मम्मी को क्या हुआ। बिरड़ लड़ गई मेरा। क्या हुआ मम्मी? बिरड़, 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 यो स्टार्टर में जिस कूलर के तार घाल लूँ थी। देखियो, लाल निशान हो गया, देख, ये सूज जाएगी भी। मर गई। गलत काम हो गया। कॉफी टहनी तोड़ ले, जिसमें घणा सा दूध सा धोला धोला निकलता, वो लगाऊंगी। गलत हो गया मैं तो। अरे, ये लड़नी थी, मैं काला हीट मंगाना था, वो मैंने तड़की पाँच छः मार दी थी। देखे, पाँच छः बिरड़ मारी थी ना तड़की, वे एक और चप्पल मार दी, दो आके मेरे चिपट गई। देखो, करा के ले सूझ गया। पति कुछ अजीब सा हो रहा है, सूझ गया, नू लाइन सी चल रही है। कूलर के तार कर लो थी। बड़ा स्कूल में तो आए थे बेचारे, देख लो, क्या चाहिए थी आपने? देखिए। काला हीट मंगवा लो। देखिए, देखे, ये सूझ गया गिल्ला गिल्ला। तेरे में मेरे हाथ की हड्डी ही दिख। मोटे हो जाएंगे ये भी, ये। दोबारा उस स्टार्टर में पड़ रही है, इनकी तरह अपने। मैं ऊपर तो सोच रही थी, मैं पटाखा कुछ कर दूँ, तो नीचे का भी लिकड़ा है फिर। ऊपर तारूंगी मैं। लाइट ला तो बाल दे, मैं सूझ गया। हाँ, ये सूझ गया, मेरे सूझ गया। दे वहाँ रख दूंगी। जो कि लड़ रही। दिखने लग रहा है, ये लाल हो रहा है, सूझ गया, गिल्ला गिल्ला, हटती नू नुस्सी। कित मारा ये डंट? दिखने लग रहा, लाल हो गया, देखियो। हाँ। मोटा, ओ, बंगा हो गया। अट गाल का देख दिया, ये पर अंडा लग रही। मैंने भी मार दी, एक पांच तड़के मार दी, चिड़ मार दी, मन लग मेरे को। हाँ? अपना मुंह में लेकर जाइयो, अभी तो बीच में लोटेगा। उठ लेना है। तू इसमें चला ले, इसमें घाल ले अपने उल्टे खामा का क्यों उड़ता। बच्चा ने स्कूल में तो आके खाना पीना खा लिया है। स्कूल में तो बच्चा के आते मेरे लग गई चोट, अरे भूमि करने लग रही स्कूल का काम और चीनू भी, और कूलर चला रखा है और हवा भी आज बहुत तेज चल रही है। और इनके चल रहे हैं यूटी, क्या यूटी हो लिए बेटा था? दोनों दो। दो तो हो लिए। और कद हो जाएंगे खत्म? 25, वीरवार को। वीरवार ने। और भाई देख लो, मेरा हाथ किसा हो रहा है, दिखता होगा कितना मोटा हो गया बिरड़ लड़े पीछे, कदी तंदुरुस्त हो गई हूँ मैं। अरे मैं रसोई में चालू हूँ, पिंकी की कुछ हेल्प करेंगे, कुछ काम करने लग रहे हैं। भाई अभी रसोई में कई मान लो 4:30 का टाइम होया है, हमने बनाया है आम का जूस, क्योंकि भाई आम चीर के दे दें तो खाना इतना पसंद कोना बालकां ने, कहते हैं हाथ चिटपड़े हो जाए, पता नहीं इतने खुश से कोना खा के, तो आम का जूस राजी होके पी लेवे हैं। तो इसमें है भूमि चीनू का, पिंकी जा ली है बालकां देन परले कमरे में, तो एक बार उन तई पुचाया और फिर आके धोऊंगी बर्तन और फिर चाय पानी देखती हूँ। और कोई अलबत में कोई नहीं पीवे, मैं और पिंकी पिया करा थोड़ा कम में, मैं तो पी लिया और एक आधी बार आम का जूस मन करे, पिंकी तो कदे नहीं पिया करती, तो एक बार दिया हूँ बालकां तो। गर्मी में आम का जूस सबसे बेस्ट हो, हर केले का जूस है ना। हाँ। चीनू तो पी ले केले का, भूमि ना पसंद नहीं है ना भूमि, आए नहीं है ना। हाँ। ले बेटा, तेरा भी आ गया, पकड़ भूमि। वे थोड़ा दे, मेरा हाथ कितना मोटा हो रहा है, गिलास किसा लाग गया पकड़े आज, ना तो मम्मी बहुत ठाडी ताकतवर हो रही। देख लो भाई, मेरे हाथ पर कितनी सोई चढ़ गई है, याड़ बिरड़ लड़ गई मेरा, दिख है लड़ी हुई। अर आंगली कति पतली पतली हो रही। मैं कई दिन तक कहूँ थी, मखा ल्या दो काला हिट, बस वो नहीं आ पाया यार। ले आज मेरा लड़े गई, लड़नी ही थी क्योंकि स्टार्टर में बैठी थी। यो धागा भी हाथ पर जो बंध रहा, कति टाइट हो गया जमा। कपड़ा का कर दी प्रेस, और कूलर कदे बालक चला लें, कदे बंद कर लें, क्योंकि ठंडी हवा चल रही है बाहर। गर्म है वैसे हवा तो, पर इतनी मतलब गर्मी ना लगती। और खूब सारे कपड़े और थे, आज कपड़े धोए भी थे, यहाँ पे गेर रहे अपने। बुरशट पाड़ लिया चीनू स्कूल में, तो वह दिखावा था मेरे ते। दिखाइए भूमि कित्ते पाड़ रखी है। इस छोरे ना बस अलबाद करण सेती मतलब है। के रीज़न है इसका? दिखाई मेरे ते, दिखा दे तू। तो भूमि कंप्लेंट करे थी। बोलो भाई, चीनू क्या रोज गई ये काम है। देख, कल दो दिन तक तो लगातार हरी बुरशट पाड़ के लाया, तो ऐसे मित्या जिया पिंक ड्रेस भी पाड़ ले। जेब कुकर पाटा है ना, कह बस मैं पाड़ जाए, जरूर अलबाद कराए किसी के साथ जब पाटा है ना। कोई इसमें हाथ घाल लगाया, किसी के साथ धक्का मुक्की होवे, जब पाट्या कर बुरशट, जेब मुँह ना पाट्या करती। इसा हमारा भी तजुर्बा है जिंदगी का। तभी कर मने मग्गे दे दो। देख लो भाई, मेरी हालत कितनी गंभीर हो रही है, दिखा है बढ़िया तरिया। टेढ़ा करा। कितनी ठाडी हो रही हूँ आज मैं। मेरे हाथ की कितनी गंभीर, देखा कांटा छोड़ गया, अड़े बिरड़ था तो तैया था, नो नहीं पता। अरे दे आज बिरड़ थी तो तैया क्यों, तो तन्ने दिखी नहीं थी वे। मैंने दिखा तो बिरड़ थी, पर इस तरह लड़ गया, दर्द इतना है बिरड़ में, इतना ना होया करता। पर नु देख, अचार लाए तो भी चेपा आ जा, हमने मारे पेडा, फिर भी मेरा सोई चढ़ गई। आई कुछ आराम नहीं लग्या, फिर के बात? मैं क्या करा, तू एक आज मारेगा, मैं जादू है। जादू था, पर जादू तो खराब हो गया। मैं तो कूलर चलाने के चक्कर में, बालक आऊंगे गर्मी में मरते, रात बालक के बेचारे मेरे आगे पीछे होने लगे। देख क्या हाल हो गया यार, यो धागा भी मन लगा काटना ही पड़ेगा, चूड़ी भी कति भारी होगी। लो भाई, चाय ले आई हूँ, गली में कोई नहीं है, बस भूमि के पापा जा लिए, मैं अपने पिंकी के लेकर आई हूँ। बस। देख लो। हम अकेले। आप सब ने पीनी हो तो भाई आप सब भी आ जाओ, दो कप है, एक कप रसोई में छोड़ कर आ रही हूँ। दो कप है, एक कप रसोई में बोला, तीन कप है, एक रसोई में छोड़ कर आ रही हूँ। दो यहाँ पे है, एक रसोई में, अगर कोई आओगा तो उसके लिए भी बना रखी है। कहा, दो कप है, एक रसोई में छोड़ कर आ रही हूँ। अरे मेरा हाथ इतना खराब हो गया आज, मैं सारे काम करने तो दिक्कत में आ गई, बस इब चाय बनाने की रह गई ना, रिया ना पिंकी? जी सा आ गया वे। हाँ, इब करना री दुखी होना, करना तो फिर भी देखे नहीं, कुकर रोटी के ऊपर चाय पत्ती पड़ गई थी पतीले नहीं, की। साग बना दिए। हाँ, सब्जी मैं बना दूंगी, भिंडी बनानी है, चूल्हे बनेंगी, तार पिंकी काटेगी भाई आज, है पिंकी? आज गायों के साथ दोस्ती करेगी पिंकी। काली का तो जंग में जाना पड़ेगा। काली का तो मारा है तेरा। भाई, कल भी मारी थी इसने मेरे टक्कर। कल हम रील बनावत थे, पिंकी का काट मारी कल। तो अभी हम बैठे हैं गली में, अपने घर के बाहर आ गए। चीनू अभी आ गया, काम हो गया बेटी सारा, सारा थोड़ा बहुत छोड़। हाँ, कोई नहीं, कल संडे, थोड़ा बहुत कल कर लिए। और पिंकी ने बोली, बाहर ही ठा ला बेबे भिंडी, अपना आड़े बैठ के काटन लाग रही, मेरे हाथ में ये कटोरदान है। झूठ बोल रहा है, अपने आप लाई मैं ठाऊंगा। तू ही तो लाई है, मैंने क्या कहा है? इसने न्यू नहीं कहा कि पिंकी ने बोली, बाहर ठा ला बेबे भिंडी। मैं खुद लेके आई हूँ, कुछ नहीं करती। फिर मैं तो भूल गई। दिखा ना, मैं क्या था, सही चढ़ रही है। मैं देख, मैं क्या भूल गई इस बात ने, मैंने क्या कहा था, मेरी याददाश्त भी गई। तेरे बादाम भी बंद है। और खर्चा हो गया। चीनू, बादाम है। सीन काना की बहरी भी है, सुनता नहीं। तो सारे ऐब कैब हो गया ना पिंकी। ये मैं तने मेरे तो इतनी कर दी ना, काट दे, इस हाथ गेला पकड़ूंगी, इस गेला काट दूंगी, क्योंकि धार पिंकी काटेगी भाई, सब्जी सब्जी में काट देना, मैं अपने आप काट ना, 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 नू के मैं अपाहिज हो रही हूँ इस तरह का। आज तो इसी हो रही है। ऐसा कुछ नहीं है। नाक में क्यों हो रहा है तेरा? लैंडी टी शर्ट होगी चीनू, या तो तेरी बेटा, या तो दान करनी पड़ेगी। देखे पिंकी, लैंडी हो रही ना। आज मैंने घणे दिन हम दिए, मैं इस पर मैचिंग हुआ है, देखती हूँ मैं किसी लगेगी। चलो भाई, काट ले मैं एक बार। भाई, हाथ में दर्द हो गया बहुत घणा, देख लो, कति आंगली देखो, मुड़ती भी कोना, देखो, इतनी हो रही है, कुछ नहीं होता इसका। हाथ है, दवाई मंगवाऊंगी, सोई घणी चढ़ गई। मैंने सोचा करी थी कि पेडा है, उसका दूध लगाए तो ठीक हो जाएगा, पर कुछ नहीं काम चला। और दर्द भी ज़्यादा है। मैं चला रही हूँ चाकी, और देख लो, आज पिंकी नै आणा पड़ गया गाय की धार काढण खातर बेचारी ने। क्योंकि भाई, यो है फैमिली का सुख है। अगर मैं ये मान लिया अकेली होती या मेरे पास मेरा परिवार नहीं होता, तो मैं दुखी हो जाती काम में। तो यो है रल मिल के रहने का सुख। इब पिंकी धार काढ देगी। और आज है छुट्टी, क्योंकि कल संडे है, तो इधर भूमि ने देख लो, भूमि हेल्प करने लाग रही, चूल्हे पर सारा सामान धर दिया, छोरी आग बालेगी, क्योंकि आज बनानी है हमने भिंडी। सब्जी तो मैं बना दूंगी बेटा, मैं एक बार चाय टेक आऊँ चार कप, ठीक है? सब्जी मैं बना दूंगी। आटा पिंकी ने लगा दिया और फिर चूल्हे पे बना लेंगे रोटी, क्योंकि भिंडी बनाओगे भैया। चलो भाई, भूमि प्रैक्टिस करने लग रही है, बच्चे ने सारा काम आना चाहिए, चूल्हे में आग बालने की कोशिश करने लग रही है ना बेटा। हाँ। तो भाई सारे अपना काम लाग रहे करने, अरे यो बुंदर खेलन लाग रहा है। हाँ नी आओ, रुक जा। भाई अभी तुम्हारी ना, अभी हमने इसमें लाकड़ी नहीं लगाई है, क्योंकि रोटी बनाने में इतना टाइम है, तो मीठी मीठी आँच में बन जाएंगी। पिंकी ने भिंडी छोक दी है, पिंकी ने छोकी, आग भूमि ने बाली थी, मैंने नहीं छोकी है, क्योंकि पिंकी और भूमि जा रहे हैं बाहर घूमने का ही, तो बल्कि मैं उसका नुकून थी, क्योंकि मैं तो चाकी चला रही, चाकी संभाल लूँ हूँ। और मैंने चाय बना के दी थी इस वजह से, मैं चाय बनाऊँ थी तो पिंकी ने भिंडी बना दी है ना। पिंकी ने बोली, मैं बोली, मैं कह दूँ सब तो मैंने भिंडी बनाई, नू बोली। कहती भिंडी मैंने बनाई, तो अपना नाम क्यों लिया, उन्होंने सोचा कि मैं कुछ नहीं करती। तो पिंकी ने धार भी निकाल ली थी भाई। मेरे हाथ में दर्द है, इस वजह से जो काम मेरे को हुआ है ना, मैं वो ही करता हूँ, ठीक है। क्योंकि पर मैंने दवाई मंगवाई है, पिंकी ने कही है दवाई मंगा ले, वरना काम नहीं चलेगा। शुक्र है भगवान का, आज कल संडे है, तो बच्चे स्कूल में नहीं जाएंगे तो काम चल जाएगा ना, तो भी धारा की तो दिक्कत हो जाएगा, रात में दिक्कत आ जाएगी, ठीक है ना। तो भाई अभी बस शाम होने वाली है, मान लो अंधेरा हो गया है। और हमारी वीडियो आपको कैसी लगा है बता दियो कमेंट में, ठीक है? और लाइक शेयर कर दिया करो, ठीक है? वो आपकी मर्जी के ऊपर डिपेंड है, हमारा तो कहने का फर्ज है, ठीक है? आपका लाइक तो कुछ नहीं जाता, पर हमने थोड़ी हिम्मत मिला है। और जो चैनल पर नए हो सब्सक्राइब कर लो। आप ना हमारी फैमिली में, हमारे परिवार में बहुत अच्छे अच्छे ब्लॉग देखने मिलेंगे, बहुत मस्त फैमिली है हमारी, देखोगे तो काफ़ी मज़ा आओगा, ठीक है भाई? कल मिलेंगे, तब तक राम राम सारा ने, राम राम।